हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल एसएम की भोजपुरी कहानी। फ्रेंड्स, अगर ये कहानी तोरा लोग के अच्छा लगी तो लाइक करब, सब्सक्राइब करब और कमेंट के माध्यम से ज़रूर बताइब कि ये कहानी रउरा लोग के कैसन लागल। आज हम अनमोल उपहार के आगे के कहानी सुनावत हनी। आस-पास के गांव के लोग पहुंच गइलन और रिसेप्शन शुरू होखे के बस इंतजार रहे। मनोहर बनियान के ऊपर सर डाल के महफिल से छिपल हलवाई के काम के देख रेख करत रहे। लता पर ओकरा बहुत गुस्सा भी आवत रहे कि गाड़ी भेजल आधा घंटा से ऊपर हो गईल पर महारानी सूट लेके अभी तक ना आईली। अब तो 1 घंटा होखे जाए के बा और लता के फोन भी ऑफ आवता। मनोहर मुस्कुराते हुए आशीष के भांजा की आवाज दिलस। बंटी आते ही कहलस कि का मामा जी अब तक तैयार ना भइलन। मामा तो एकदम से तैयार हो गइल बाड़न। अपन खीज के छिपाते हुए उ कहलस कि जरा देख के आवत कि हमार पत्नी तहार मामी अभी अइली कि ना। जल्दी पता करके आके हमरा के बताव त हम तारा के टॉफी देब। बस 2 मिनट में ही दौड़ते वापस आइल और कहलस कि मामा ओजा त बहुत सारा औरत बैठल बाड़ी, हम मामी के कैसे पहचानी। मनोहर अपन फोन से लता के तस्वीर देखैलस। बंटी के कहलस कि हमार सूट मांग के इनका से ले अइह। 10 मिनट के बाद बंटी सूट उठते हाफते आइल, तब जाके मनोहर के चैन मिलल। डीजे वाला बहुत देर से मनोहर के नाम अनाउंस कर देले रहे। मनोहर जल्दी जल्दी सूट और सैंडल पहन के आशीष के रूम में घुसल। हुईजा लता आशीष से चुहलबाजी करत रही। जल्दी जल्दी सेंट लगा के आशीष के जूता में अपन पैर डाल के बाहर निकलते हुए कहे लागल कि तू तो शेरवानी प मोजरी पहिनब, हम तहार जूता पहिन के बाहर जातानी। लता के मुस्कुराते हुए देख मनोहर ओकरा पर आंख तरे रहा। सब कुछ बेहतर तरीका से होत रहे। 3-4 दिन की थकावट से मनोहर डीजे पर डांस करते हुए बिन शराब पियले ही झूमत नजर आवत रहे। गिफ्ट देते हुए सबके फोटो आवत रहे। यही क्रम में लता मनोहर के भी कहली त बेचारा के आंख के आगे तारा घूमे लागल। एक गिफ्ट पैक के थैली से निकालते हुए लता के देख के उ लता के समझदारी पर गर्व करत रहे। दोनों की तस्वीर भइल और लता झुक के आशीष के कान में कुछ कहली और फुसफुसाते हुए आशीष भी। स्टेज से नीचे उतरते ही मनोहर पूछ बैठल कि का बात बा ऊपर तू दोनों के बीच। लता कहली कि हम गिफ्ट हमरा तरफ से रहे। उ कहलन कि हमरा मालूम बा कि हमार दोस्त कंजूस ह। ई सुन के मनोहर बिदक गईल और लता से कहे लागल कि आपन शादी में लागता कि उ तोप गिफ्ट कइले रहे। मोबाइल के 599 के रिचार्ज ठोक देलस और व्हाट्सएप पर हमरा के स्क्रीनशॉट शेयर कर देलस। तू लोग हमरा के कंजूस समझतारू जा तो ल अभी 1001 ओकर पेटीएम में डाला तानी। हड़बड़ी में 1001 के बदला 10,001 ट्रांसफर हो गईल। लता के मोबाइल पर जब मैसेज आइल तो उ भौचक रह गईल। दरअसल लता के अकाउंट में ही मनोहर के सेविंग अकाउंट रहे, काहे कि आपन अकाउंट में त हमेशा तोता रहत रहे। ऐसे पेटीएम में अकाउंट ओकरा से जुड़ल रहे। 1001 के बदला 10,001 ट्रांसफर करे पर मनोहर के त काटे पर खून ना वाली हालत रहे, काहे कि अक्सर उ लता के बेवकूफ कहत रहे और आज ओकर गलती लता ही पकड़ लेली। अब का कर सकता, उ सोच के प्लेट उठा के खाना खाए खातिर आगे बढ़ल। खाना के पहिला कवर मुंह में रखलस कि आशीष के पास आके कहलस कि परसों ससुराल चले के बा, हमरा साथ तारा भी। अभी जा खाना खा के कल तक
आराम करिह। मनोहर जवाब में सिर के हाँ में हिला देलस। आशीष के पुराना बाइक से उ लता के लेके अपना घरे पहुंचल और थकान के मारे कब सुत गईल कुछ भी पता ना चलल। सुबह 8 बज गईल। जब चेहरा पर धूप पड़े लागल त आंख खुलल। रात में पत्नी के सामने के भइल गलती से ओकर बोली के ओझ खत्म हो गई रहे। नित्य क्रम से निवृत्त होके उ फिर आशीष के घरे पहुंचल त मालूम चलल कि बहू मायके जा चुकली और टेंट वाला अपन हिसाब खातिर खड़ा बा। मनोहर के देखते ही टेंट वाला जैसे उछलल, जैसे कि कोई खजाना मिल गए। अरे भैया, सवेरे से फोन लगावा तानी रउरा के, राउर फोने नइखे लागत। ओह बात पर मनोहर जेब से फोन उठैलस त ओकर फोन में मिस कॉल ढेर सारा रहे। टेंट वाला के हिसाब हो गईल त आशीष मनोहर के अंदर आवे के आवाज देलस। मनोहर सोचलस कि शायद पेटीएम के बारे में चर्चा करी, मगर उ त कल के प्लानिंग में लागल रहे। उ सूट पर दाल गिरे के बहाना कर कल जाए के प्लानिंग कैंसिल करल चाहत रहे। आशीष अपन कबड़ से एक सूट निकालते हुए ओकरा के बढ़ैलस और कल तू इहे पहिन के चलबह कहलस। घरे जाके ट्रायल कलिह और सुबह मंसूर मियाँ घरे अइहन, कहीं गड़बड़ी होई त ठीक करवा लिह। अब तू जा और आराम कर काहे कि हमरा साथे साथे तारा भी कई रात के नींद खराब हो गईल बा। आज ही कहानी एजे खत्म करतनी। अगला भाग जल्द ही एकर आई।